राम राम सा, मैं आज आपने धर्मराज रे हाथे द्रौपदी कीकर हुई, जकां री कथा केऊं सा, जको आप सुणो। पहला सतयुग रे मायने एक ब्राह्मण हा, ब्राह्मण हा जको बे ऋषि हा, जको कोई ब्राह्मण हतो नी, वो वन रे मायने तपस्या ही करता। पति पत्नी टाबर टूबर हैंग खांखड़ वन में ही रेवता। ऋषि महाराज बण्योड़ा रहता, वे तपस्या करता। तो एक ब्राह्मण हो, जकने एक बेटी जलमी है, पत्नी ही कोनी, भगवान रे घर गी परी। वा बेटी भगवान री दया हूं मोटी हुई, जण बाप तपस्या करे, 5 बरी उम्र हुई, बेटी तपस्या करण हो गई। वा दोनों हरी बारी तपस्यावान रेवे कि बेटी तपस्या करे, जण तो बाप झूंपड़ी रे मायने बैठा रेवे, कुटिया रे मायने हामी आडो खुलो राखे। एन भाई कोई आयो गयो आवे नी, जिकने आव आदर देवण वास्ते विने पाणी पावे, फल फूल खवाड़े, इर वास्ते वे ऋषि महाराज कुटिया रो आडो खुलो राखे। बाप तपस्या करे, जण बेटी खड़ी रेवे, बेटी आडो खुलो राखे, पाणी आणी पावणे करने, ऋषि मुनि रे आव आदर करने। बट कांकड़ में ऋषि मुनि जावे और कुण जातो जा। एम करता करता एक दिन हुयो, 10-12 साल री उम्र बेटी री वेगी। वेगी जणे वसंत रुत ही। वसंत रुत रे मायने अब अबार कोई लुगायां ने घरे कहती रहूं तो मैं प्रश्न पूछूं कि भाई वसंत रुत किने केवे? पण वीड़ा रे मायने प्रश्न किने पूछूं? वसंत रुत केवे चैत्र महीना ने। चैत्र महीना रे मायने ने तो कहने के फल फ्रूट काचा काचा है जिका लागण लागे, एन रूंखड़ा हुकोड़ा वे जिका पत्ता कोंपळा पाछी फूटण लागे। ने तो बरसा वे, ने उनाळो वे तपड़े, ने सी पड़े। बिन अध बिचली रुत वे बसंत रुत बाजे, चैत्र महीना रे। चैत्र महीना रुत ही वसंत रुत, बीरे मायने बारला पाड़ हगळा ही कोई साधु संत बैठा, आप आपरी कुटिया में बाहर आया। एन वेणे टाबर टूबर ही बैठा, वेणे पत्नी ही बैठी। बा कोई हंसे, कोई बोले, कोई खेले, बा हगळा ही हूँ जड़े आवाज हुणीजी छानड़ी रे मायने के वा बारे गिवी। बारे गिवी तो आगे देखे तो ओहो हो, हरियाली छायोड़ी, बीच में मार्ग है, एन आड़ पाड़ किनारा रे माथे में रूंखड़ा ठंडा ठंडा, जिका ठंडी ठंडी छिया है, हवा आवे, हड़क रे माथे वे हगळाई लिंगर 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 ऋषि मुनि टाबर टूबर पत्नी हगळी बैठी। के वा बाहर जार देख्यो, देख्यो जड़े तो ओहो, देखो, कोई हंसे, कोई खेले, कोई कने पत्नी है, कोई कने टाबर है, कोई पति पत्नी बैठा है। वा मन में विचार करियो, म्हारे तो कोई माँ है, न कोई भाई है, ने पति है। अब मैं किरी संग रे मायने बैठ ने एड़ी बातचीत करूँ, हंसूं खेलूं, खुशियां मनाऊं। म्हारे तो एक पिता है, जको बे तपस्या करे जण तो मैं खड़ी रहूं, मैं तपस्या करूं तो वे खड़ा रहे। कोई हंसणा न कोई बोलणा, एवं करन भी मन उदास हेगो। मन उदास हेगो, जको वा यो शरीर माने व्याकुल होयोड़ी चिंता में डूब गई। चिंता में डूब गई, जण बण पिताजी रोजीना तपस्या करन खड़ा रहता, आता नी। जितरो बेटी ही जिकी कांई करती के फल फूल कांकड़ मायनो लाय ने रख देती। एक पन्ना तल, पानड़ा ने पन्ना तल बणाता आगे थाल गई हा। पानड़ा री पन्ना तल मायने फल फूल लाय रख देती, कमंडल पाणी रो भरन रख देती, एर आसन बिछाई देती। बे पिताजी तपस्या कर उठ आता जणे। वा उण दिन वा चिंता में डूब गई, जको ने तो कोई जल लाई मेल्यो, ने आसन बिछायो, एर ने कोई फल फूल मेल्यो। पिताजी उठ र आया, आगे देखे तो कन्या बारला पाड़ ऊभी दरवाजा रे बारे, चिंता में डूबियोड़ी। पिताजी देख्यो रे, आज ने तो फल फूल लाई मेल्या है, ने आसन बिछायो है, ने अपने झाली पर मेली है, बात कांई है? आगे बेटी ने देखी सुरतो के मन में सोच्यो, इरे तो पति री चिंता लागी। वा मन में डूब गई के वो और तो कहीं नहीं मिले, पति मिल जा तो भी शरण में रहूं। एण आला दे पति पत्नी बैठा रहे, वहां टब टूब रह जावे, हंसा खेला। वा चिंता लागी, भी चिंता में डूबी होड़ी। वा पिताजी तो लाई कोई फल फूल जीम्या, एर कोई पाणी पियो। तपस्या करता जा 4-5 घंटा, 10 घंटा, जस्ती जितनी दूर करता। बे उठ ने बी बेटी रे बर खोजण वास्ते कांकड़ में गया परा। ऋषि मुनि रा आश्रम में जाय जाय जगह जगह देखे कि भाई अठे अपनी बेटी रे लेकर बर है कहीं, ई ऋषि रे कोई बेटो है, ई ऋषि रे कोई है। बे ऋषि री कुटिया रे मायने फिर फिरन वो ऋषि महाराज देखे। देखे तो भाई वीरे लायक रो बर कोई मिलियो ही कोनी। बर मिलियो कोनी, बे ऋषि महाराज पाछा आया कुटिया में। आगे देखे तो बेटी कुटिया में कोनी लाधी। ऋषि महाराज रे मन में दुख हेगो के जिकां री कोई री बेटी थोड़ी बारे में फिरे घिरे, बा मायतां ने बहम रेवे के भाई आ बेटी अपने मतलब कंट्रोल री नहीं है। जब बा मायतां ने दुख है जब बेटी घर में नहीं लाधे जण, तो विने संतां ने दुख हेगो। के ए लो आ तो कठी कोई लारे के तो भागी हुई, अर के कठी गी परी हुई। यूं करन बा चिंता में डूब गया, जो ऋषि महाराज तो परलोक सिधाईगा, बेहोश होर पड़गा। अब फिरती फिरती आई बड़ भटकन कठूं बारू आई जेड़े आगे पिताजी तो है ही कोनी, के रोवण लागी हाची, सिर पीट पीट करन, हे पिता, अब मैं किरी शरण में जाऊं, मने पालन पोषण मारी कुण करी? जोर जोर चिल्लावे ने रोए। जेड़े बस वे ऋषि महाराज कुटिया में हुणिया अठी अठी, वे दौड़ दौड़न आया। आया जेड़े बीरा देख्या हालत, खत्म हो गया, जण देह संस्कार कर दी गई। कर दी ने वा कुटिया रे मायने एकली बेटी रेवे। एक दिन बीत्यो, दुर्वासा मुनि ने मेल्या, क्यों वे सब संतां का गुरु हा, बिने मेल्या, कियो जाओ महाराज, मारी बेटी है, जिकी बड़ी दुखी है, और नहीं माता है, नहीं पिता, और नहीं भाई है, और उने अमर सुख वे नहीं, कठी वो जिंदगी में सुख जीवन भर नहीं निटे। बेड़ी आशीष बिने देर आओ। जब ऋषि महाराज दुर्वासा जी आया, आया जेड़े एक बैठनिया आसन बिछायो, फल फूल लाई कांकड़ में, जल भरन कमंडल मेलियो, आवा धर दीवी। जणे ऋषि महाराज दुर्वासा जी कियो, कियो बेटी, थने धिन हो, थने और थारा माता पिता ने। आया संतां रो सत्कार करियो। सत्कार रो मतलब रेवे कि आया संतां की आदर करी। भाई पढ़े लिखे ज्यादा है जिको तो सत्कार में हमझे, संस्कृत में है। अर भाई मारो हाथी कोई बिना विद्या रो ज्ञानी है जिको तो बस आव आदर में हमझी। इरो मतलब है आव आदर करी संतां के आयोड़ा है। जब संत आज कियो धिन हो भाई थारा माता पिता ने। वाह, अबे बेटा, जेड़े के बेटी, तू मांग ले, वर मांग ले, थारे मन में है जका, जको थने मैं वरदान दे दूं। कियो महाराज वरदान देवो जण देख लो। अबे कोई भाई है, माता है, ना बाप है, अबे तो आपरी कृपा एक मने पति मिल जावे। जण मैं बस बी पति रे संग में रहूं, टाबर टूबर रह जावे, मारे जीवन बतीत हो जावे। वाह, कियो बेटी, 3 महीना आडा है, 3 महीना रे बाद रे माने इदक मास आवेला। वो इदक मास मैं तने बताऊं, जी विधि तू नाई लेजे, जको कदी थारो परिवार नष्ट नहीं होवे, माता, पिता, भाई, पति कदी नष्ट नहीं होवे। एड़ो मैं तने वरदान देऊं। के बात खुद ही पछे ऋषि महाराज री कन्या ही के, यार भगवान री भगत ही, बिने ध्यान हो के इदक मास क्यां बण्यो अन काई कारण इदक मास हुयो। वा लेन महाराज ने पाछा उत्तर दे दियो। जण भले आगलो ज्ञानी है वो, भले नहीं ज्ञानी हो, भले शब्द है जिका कोई गलती कह दो, पण बिने पाछो संतां ने कोई ने पाछो ओड़ो नहीं देणो के महाराज, आ विधि यूं नहीं है, आ विधि यूं है। नहीं, बिने कहने अपमान नहीं करनो। कोई वो साधु संत हो, कोई ब्राह्मण हो, कोई कथा केवो, बिन बीच में बोल अन बिरो अपमान नहीं करनो। तो बिन संतां रो अपमान कर दियो आ बेटी कि हे महाराज, इदक मास कई आप उचित बतायो हो। इदक मास कुण हो? जो मने पूरो ध्यान है। इदक मास हो मलमास। मलमास हो जण मलमास ने कोई ही साधु, संत, ऋषि, मुनि, कोई आणा, टाणा, ब्याह, शादी, कोई भी हेतु ज कोनी। बिने 1 महीना ने दूर करोड़ो राखता, हगला ही महीना। जण वो रोयो, रोन गोलोक में गियो। गोलोक में जान गोले भगवान का चरण पकड़ लिया कि हे भगवान, मने 12 महीना दियोड़ा है, तो 12 महीना रे मायने मने 1 महीनो दूर करोड़ो राखे, सगळा महीना ही दूर करोड़ो राखे, दुनिया में दूर करोड़ो राखे, कि नहीं तीर्थ व्रत कुछ भी नहीं करे, धर्म पुण्य नहीं करे, एर ने कोई दान पुण्य करे, एर नहीं कोई आणा टाणा करे, मने इतो दूर करोड़ो राखे बाबजी, मार महीना में कुछ भी नहीं करे। देखो मने भी कीं कीं आप उपकार दियो। जी टेम रे मायने गोले भगवान हा, जेको बिने कहने इदक मास ने संतुना दीवी, एर कियो जा, एक महीनो इदक मास रो बणाऊं, 12 महीना रे मायने मोळ मास है, ई मोळ मास अधिक मास बणाऊं। जको वो अधिक मास इतो पवित्र वे, बीरे मायने परिक्रमा लागी, बीरे मायने खूब दान पुण्य नी करता दुनिया भी केड़ो ही रही दिमाग रो, भी के इदक मास में पुण्य करो, वो ही पुण्य करी, वो पुण्य थने मिली हगळो। एर शुभ काम कुछ नहीं करे, पण वो धर्म पुण्य रो शुभ काम करे। परिक्रमा दे नी, एर इदक मास रे मायने एक महीनो ताई मैं मृत्यु लोक में रहूं। जको वो सब भगत वे जिका हाथे फिरूं, परिक्रमा में हाथे फिरूं, दान पुण्य दे तो मैं खुद हाथ पसारूं, दान लेऊं, भजन भाव करे जिका मैं कंठा हृदय विराजमान रहूं, एर जा थारो मैं उद्धार करूं। जको एक मास मैं थने अधिक मास बणाई देऊं। जको महाराज, वो तो मळ मास हो, जको ने इदक मास बणायोड़ो है, गोलियो भगवान रो, तो वो कांई एड़ो उचित है, जको थां बीने शुद्ध मान्यो हो, जको मैं नहाई लूं न पछे जको थां बीने मने फळ देवो। जण हापरा खाड़ो नदी तो कह दियो महाराज, हाथ जोड़न ऊबगी के एक महीनो तो है, आ 3 महीना तो आडा पड़िया अधिक मास, पछे एक महीनो मैं और इदक मास नहाऊं, 4 महीना वेगा, एर पछे कांई कदी फळ मिले? तो ईरो कांई उचित है महाराज, मैं तो देख्या आप दुर्वासा मुनि हो, जको आप शब्द देवो नी, वो शब्द साचो हो जाए हाथों हाथ ही। जो मैं तो देख्या हाथों हाथ आप मने वर प्रदान करन जाओ, एर आप तो 3 महीना बताया। अब महाराज ने ओड़ो दे दियो, महाराज रे हामी बोल गई, महाराज अपमान कर दियो। जण महाराज ने इतनी रीस आई गई, जण कथा रे मायने केवे कि महाराज ने रीस आई जकी री वे नाड़ियां है नी, वे नाड़ियां खीन उठ गई। मतलब नाड़ी नाड़ी एकदम क्रोधित होगी महीनो। पण आंख्यां तो की दिस्यो जको महाराज ने यूं लाल सुर्ग आंख्यां होगी। अब महाराज रीसां बळता हा घणा ही, पण बिन मुंडो की नी कियो कि अब म्हारी ऋषि है, चेलो जिकनी बेटी है, एरे आगे ही दुखी है, अब मैं इने कांई केऊं? पण म्हारी आंतरियां तो मायनो आशीष देवे है, मुंडो तो मैं की नी केऊं। आंतरियां आशीष कांई देवी के थने तो 3 महीना ही दोरा लागा, के 3 महीना तो आडा पड़िया, एक महीनो नवो, पछे मने कद पति मिले? जा तो 3000 वर्ष तपस्या करे तो तने पति रो सुख नहीं मिले। ई जन्म रे मायने कांई तने सात जन्म में पति रो सुख नहीं मिले। एड़े दुर्वासा मुनि आंतरियों आशीष दे दी। आंतरियों आशीष दी, महाराज तो चुपचाप पाछा गया परा। की नी कियो। जायर बाप पूछ्यो के हे महाराज, म्हारी बेटी ने आप सुख री घड़ियां देन आया? कियो रे भाई चेला, थारी बेटी ने कांई सुख री घड़ियां दूं? थारी बेटी तो बड़ी अपमान करियो म्हारो। जको मने यूं कियो, पण म्हारे मुंडो की नी कियो, थारी बेटी है जिको भाई म्हारे चेला री बेटी है। जको मुंडो तो की नी कियो भाई, पर आंतरियां तो मने कुलाट करी। जो मैं तो आंतरियां तो आशीष दे दी कि तू 3000 बार तपस्या करे तो तने पति रो सुख नहीं मिले। एर यूं जो जा जुगो जुग तने पति रो सुख नहीं मिले। म्हारी आंतरियां आशीष दे दी भाई। वाह भाई, महाराज तो गया परा न बिने एड़ी ऊंधी हूजी मन रे मायने के आपां तो और की मत करो, शिव जी तपस्या कर लो, जो शिव जी तुरंत फळ दई आपणे आए वरदान। देखो, धूणी धुकोई दीवी अग्नि, दियो जोई दियो, त्रिशूल रोप दियो, आपणे मूल मंत्र है नी, जकां री माळा फेरन ने ढूक गई। रुद्राक्ष माळा कने ही जो तो ऋषि कने लादे जे, हाथ में ले ली, अब रुद्राक्ष माळा फेरे। जेकर बिन कोई चेतो ज कोनी के कितनी माळा फेरी, कितनी नी फेरी। जेका वे 3500 वर्ष बीत गया, तो बा उठी ही कोनी। मळ मूतण कुछ भी नहीं करया। उन्हें चेतो ही नहीं के मां दिन कणे के, रात कणे के। ने पाणी पीवण उठी, ने मळ मूतण करने उठी। ये 3000 वर्ष एक गोडे ज बैठी रहगी। शरीर सब हूकगो, चामड़ी हड्डियां रो ढांचो ढकी जेड़ो रियो। 3000 वर्ष पूरा हैगा। जण शिव जी के पार्वता जी हालो आपां। अब इना जायने ऋषि महाराज री बेटी है जिकने वरदान दे आवां के। बा इतनी आपने तपस्या कर ली 3000 वर्ष। चालो भाई। गया ज्यूं शिव जी ने पार्वता जी कुटिया में बड़िया। इन कुटिया में बड़ते ही हेंचन हणगो एकदम। हेंचन हणी और के आंख्यां खोली 3000 वर्षों। आंख्यां खोल एकदम बिने शक्ति आयगी, जो बा खड़ी हैगी, बैठी जी कने, ओम नमः, ओम नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, एक ही जे आंकड़े रो जप फेरी, 3000 वर्ष आ माला फेरी, मूल मंत्र क्या है ने, ओम नमः शिवाय ने, जो मूल मंत्र री कथा 3000 वर्ष फेरी। खड़ी हुई और शिवजी पार्वता जी रे कांई कह रहा कि बस वर मांगे नी वरदान, जिको ई वरदान उणने देर आ जावां। पांच चीजां मांगे, जिको पांच बारी ने पांच ही वरदान नेरा नेरा दे देवां। और बतावा कोनी मांगे, पांच मांगे। वा ठीक है, शिवजी पार्वता जी आया, कुछ टाइम पड़ते चानणी बा आर पगां पड़ी। पगां पड़ी के वा शिवंकर भगवान कने, मांग ले बाई तू, मांगे ज्यूं दूं। आगे देखे तो कांई मांगे। बाई तो वा एक लिगन लागोड़ी के जिको हरू हुई सा, पांच बारी में हाथ जोड़ ऊभी, और पांच बारी में के पति, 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 पांच बार मांग लिया पति। शंकर भगवान के तथास्तु, तुम्हारे पांच पति मिल जाएगा। मिलण कियो, अर के बिने एकदम याद आई कि अरे पांच पति, जब तो पतिव्रता के करे हो, पांच पति ना, के पाछा पग पकड़िया, हे बाबजी, म्हारी गलती हैगी, भूल हैगी, पांच पतियां री नार रेऊं जण मैं पतिव्रता के करे हूँ? बाबूजी, पति तो म्हारे एक ही रेऊं तो वरदान रे मायने। कियो बेटी, वचन है जबान, ये जबान मूंडा रे होठ रे मायने रेवे, जब तो आपणे काबू में रेवे, जो केवां जकी चीज वे, पण जबान होठूं बारे निकल गई, आ कोई रे काबू में नी रेवे। आ तो जको बा कोई आगलो मांगे, जिमी बा चीज दे देवे। अब भाई जबान निकल गई, जको तो निकल गई बेटी, हाथ में हीरो है, अर बाय देव वो कीचड़ में पड़ जाए, वो हाथे आवण को नहीं है। तो जबान पाछी मायने नहीं पड़े, एने शब्द है जिको पाछा मायने नहीं पड़े। तो के बाबूजी, जण म्हारे पतिव्रता रो नेम कीकर रे? बा रोई री की बड़ो यूं दुख करियो, शंकर भगवान रे मूंडा आगे दुख करियो, जण भगवान ने दया आई। कियो भाई, राज तो पांच पतियां री नार, पण अब ई जन्म में तो कोई पति है, एन कोई माता है, कोई पिता है। अब अगला जन्म रे मायने थने पांच पति मिली। एने राजा द्रुपद रे उठे होम रेवे। राजा द्रुपद रे उठे बेटी बेटो कोनी है। जिका वास्ते बे होम करे, होम आहुति रे मायने तू कन्या प्रगट हो जाईजे राजा द्रुपद रे उठे। जण थारो द्रौपदी नाव रेई। ए वा पांच पति री नार दूजोड़ा जलम रे मायने रेई। जण वे पांडु वे पांच, जका भगवान के नाम में तू पांचों पतियां री नार वे पत्नी। नाव थारो द्रौपदी रेई, राजा द्रुपद रे बेटी है होना सो। बवार रे मायने तो ज्यादा बवार में तो एक रेई अर्जुन रे, पण यूं तने पांचां कई पत्नी बणनो पड़ी, पांचां कई वंश उत्पन्न है ही, पण वो जीवत एक ही कोनी रेवे। एक अर्जुन रे पोतो रेई, वो जीवत रेई, जको बो ही भगवान के नाम में उत्तरा रो बेटो रेई, जको बो ही दूजा जलम रे मायने उत्तरा रो बेटो रेई, बी जलम रे मायने तो कोई पांडवां रे है, एन कोई कौरवां रे तो वंश रेवे ही कोनी। जणे राजा परीक्षित रेई, उत्तरा रो बेटो रेई जका, अर बो रेई अर्जुन रे पोतो। और लारला चारां रेई, ने तो पोता रेवे, अर ने ही बेटा रेवे, पांचां रे बेटो तो रेवे ज कोनी। एन एक उत्तरा रे रेई जको वो बेटो रेई, वो वंश रेई पांडवां को। जो राजा परीक्षित बणी, अर अमर वे जाए वो राजा परीक्षित। इतो बिने वरदान दे दियो भगवान के नाम में शिवजी। शिवजी वरदान दियो है। अर अब वा कहने अर्जुन लेन आयो। अर वा अग्नि रे मायने रोजीना रोजीना थारो सत रेवेला। हिनान, अग्नि में हिनान कर, एन एक रात रेई युधिष्ठिर जी कने। दूसरे दिन फेर अग्नि में हिनान कर, एन भीम कने रेई, एन अर्जुन कने रेई। यूं हिनान कर कर रोजीना पाछी पवित्र होई होई नी आपणे पतियां कने राजवासो लेई। ओ वरदान है जिको शिवजी बिने दे दियो। एन बा द्रौपदी राजा द्रुपद बा गी परी किसी री कन्या, बठे तो की नी मिलियो। एन राजा द्रुपद उठे होम रेतो, ए शिवजी रे कहणो बठे गई, अग्नि रे मायने वा प्रगट द्रौपदी नाव री वेगी। जणे वा द्रौपदी बाजी राजा द्रुपद रे उठे, जणे वा द्रौपदी हुई। जणे कृष्ण भगवान है, जका आगे पांडवां ने केवे के भाई, हिमालय गळ हगळाई जणा, एर पाछा बहीर विया, जण बा पांचाली, बा पांचाली वी, पांच पतियां नार पांचाली वी, एन द्रौपदी री द्रौपदी बेटी रेणा सो। गया जण पछे भगवान है, जिका वेण हेंगां रे वास्ते ही सुंदर महल बणायो, दक्षिणी ओर रे मायने, के पांडवां रे वास्ते, द्रौपदी कुंती रे वास्ते, दक्षिणी ओर रे मायने भवन बणायो, 1000 योजन ऊंचो बणायो, 1000 योजन, 12 कोस रो एक योजन वे, जण 1000 योजन रो कितो रेवे, धरती इतो ऊंचो बणायो। चार भवन बणाया, चार पोळा है चारूं मेर, सात भवन बणाया। चार कोणो एक हिरको भवन बणायो, चार कोणो भवन बणायो, चारों दिश रे मायने चार पोळा राख दीवी, बीच रे मायने वा एक निसिनी चढ़े, वा सातों भवन में चढ़े, चढ़े कठो, निसिनी चढ़े, सरग धरती में लगाए ने सरग तेरी निसिनी ही, बी निसिनी चढ़े जण आगे वे हात भवन बण्योड़ा रेवे। जण बिचला भवन रे मायने द्रौपदी जी केवे भाई कि मैं तो आगे तीन जन्म दुख पाई पति रे वास्ते, अब मैं तो नहीं तो पति राखूं, एर ने कोई बात, एर ने मैं कोई भेळी रहूं, मैं तो अखंड कंवारी रहूं, एर मारो नाव पड़ी राई बाई और पोपा बाई। दो ने एक दूजा कहाणी हुणी जण राई बाई रो कपड़ा दे, पोपा बाई रो कपड़ा दे। मैं दोनों बहना हां, राई बाई और पोपा बाई। इण वास्ते मने बिचले बासा रे माथे वो स्थान देवो, जको ने तो जीव आवे जको मरतू लोक में रेवे, ने जीव आवे जको देवलोक में जावे भगवान रे कने। एर वो बिचलो बासो मारा नाव रो धर्म पुण्य नहीं करे, तो वो बीच में जीव गोता खातो फिरे। एर बिचलो बासो रे जीव मरी, जिकने जीव ने ली जाई, जणे ने तो शमशान रेवे, ने बी जीव रे घर रेवे। एर वो बिचे बासो लिरावे, जण बिने खर्ची बांधे, पल्ला रे माथे कांपण ओढ़े जिकन माथे खर्ची बांधे, एक पाड़ जीमणा पाड़ बांधे भाई, जीमणो हाथ वे जीर पल्ला रे हिरा ते देखे ने खर्ची बांधे, जको कोई हमजणो वे लोग, जणे तो वो बिचलो बासो लिरावे, जके धूड़ो उखड़ाड़, एन बा खर्ची बिचला बासा रे मायने धूड़ा में गाड़ जावे। ए नी ज्ञान वे, नी हमजणो वे, जको तो वो खर्ची अगले शमशान में जो ले जावे, रात बेली बळ जावे, वो खर्ची रेवे कोनी। तो भगवान कृष्ण जी केवे है, अभी वो पांडु बठो रवाना विया है, ए द्रौपदी रवाना, ए द्रौपदी बिचलो बासो मांग्यो, ए पांडु ठेठ ताई जाता ही गया। जण चारों दरवाजा है, चारों दरवाजा रे माथे गायां देवे, चारों दरवाजे गंगा बेवे, तीन तो सरग री गंगा बेवे, ए नरक री गंगा बेवे, नरक री गंगा बेवे, वेतरणी गंगा केवे ने, बिने केवे दक्षिणी ओर में। ए न दो ही, तीन गंगा बेवे सरग री, जको बे वठे निर्मल पाणी बेवे ठंडो, बठे गाय दान देवे नी गौदान, जण पीली धोली गाय देवे जको बा तो धर्मराज रे हेतु रे मायने देवे। एन काली गाय हेवे, वा चित्रगुप्त जी रे नाव रे मायने देवे। जको काली गाय रे पूंछड़ो पकड़े कोई जीव नरक में जावे परा, तो वे पछे गंगा पार कीकर करे? जण बीरो पूंछड़ो पकड़े, एन काली गाय ओने भगवान रे दरीखाने जावे। ले जावे तो जमी जे कोई रा संत आवे नहीं, जण सबने जम पकड़न ले जावे। ए धोली पीली गाय रेवे गंगा रे किनारा माथे, बेरे मायने दूजा नी पाप करेड़ा जीव रेवे, जका वेण गाय रो पूंछड़ो पकड़, एर बी भवन रे मायने छोड़ देवे। भवन के चार बण्योड़ा नीचे भवन है, चार दरवाजा पोळा रा, जका पोळा में छोड़ देवे, स्वर्ग देश रे मायने। अबे पोळा रे मायनो आगे जावे, चोखा कर्म करियोड़ो वे, जण तो कोई जीव आडा फिरे कोनी। फिर धर्मराज द्वारे ले जावे, धर्मराज वे जीव रो लेखो चित्रगुप्त जी महाराज देखे। चारों पोळा दरवाजा माथे तो नरक देश रे मायने भीम रेवे पहरादार। ये चारों जोड़ दिशा है तीनों जका रे मायने नकुल सहदेव अर्जुन बे रेवे पहरादार। जका बठे वे कामड़ियां लिया, लाठियां लिया ऊभा रेवे। जको जीव रे पाप करोड़ो वे विने मायने बड़न दे कोनी। धर्म करोड़ो जीव रे जको भगवान रे दरीखाने जावे। जण वे सात ही भवन अलग अलग है। भगवान री भक्ति के बन उठे चित्रगुप्त जी घरे गया, वे चित्रगुप्त जी लेखो देखे, बेई खाता रेवे कने, जण आपां धर्मराज रे उजवणा रे मायने बेई खातो देवां, पाठी बढ़तो देवां, पाठी बढ़तो रेवे धर्मराज रे कने, जोड़ बाकी काढे, बेई खातो रेवे चित्रगुप्त जी रे कने, जण आपणो धर्म पुण्य है जको वे लिखे कि भाई इतो पाप है, इतो पुण्य है। जण वा चार दिश रे मायने चारों भाई द्वारपाल रेगा, जमराज जी महाराज, चित्रगुप्त जी रेगा, एक संत गुरु महाराज जका, जमराज जी महाराज रेगा, जीवां ने लावण ने जावे, भैंसां माथे सवारी है। बे आपणे जी रे दोनों जमरा दूत रेवे, जिको बे जीव ने धके लेवण वास्ते जावे, जिको बे लेन आवे, जो वो धर्म पूरो करियोड़ो रेवे, जो वो आवे के जीवां री साक्षी भरे। जण कृष्ण भगवान केवे के इण तरह पोपा बाई री अन राई बाई री अन स्थान ग्रहण करणी कथा है, वे नेरा नेरा स्थान दे दिया। इति श्री भगवान की जय हो। धर्मराज रो स्थान ग्रहण करियो। जकां नी जय हो बापजी हो, सात भवन है, नौ खंड है, आपरे शरण बैठो धर्मराज रो स्थान दक्षिणी ओर में चार कोणा रो है। भगवान के दया सूं अमर ज्योति रेवे है, चनण है भवन रे मायने। बीच रे मायने ऊपरे हेंगा ऊपरला सिंहासन माथे धर्मराज जी महाराज विराजमान है, कने चित्रगुप्त जी विराजमान है। इति श्री भगवान की जय हो, धर्मराज जी महाराज की जय हो, स्थान ग्रहण करियो, जकां नी जय हो, भगवान की जय हो। राम राम सा। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवर विनय जी, विश्राम जी, पाणी पंथवार जी, राय दामोदर आठूं बार पंडा तेती 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूजा अन धन लक्ष्मी आवे। उठो बायां उठो धान देव विनय टूटो जाडी रोटी गोली डली विनय जी गुरु मन की रली। तप्या तप्या रो फल वेजो, माने कहाणी कथा करां जका धर्म पुण्य रो फल वेजो। राम राम सा। जिको भार वे कहाणी हुणो जने, वो भार वे जिको बोल लेणो, एर बा तिथि है जिकी बोल लेणी, एर महीनो है जिको बोल लेणो, पखवाड़ो चालणो है तो अंदर है तो जिको पखवाड़ो बोल लेणो। राम राम सा, राम राम।